देखी पाथुए ननार आइला आज नुआ पार्सल। आज मोटे पार्सल मगैली गोटे रोषे गोटे पैंट मगैली तार अनबॉक्सिंग करवा देख केमती देखा पैंट मिगो गोटे कंपनी 1 ईयर वारंटी भी देछि 1 ईयर वारंटी गोटे 24 नंबर गोटे देछि पैंट देछि आ गोटे कुकिंग फ्राई पैन देछि गोटे 24 नंबर आ गोटे रुटी फुटी बनिया पे एरा सब हैला नॉनस्टिक आ तारला बेस हैला देछि इंडक्शन बेस एते इंडक्शन भी यूज कर परिबे देखो आउ दुईटा देखी सहित ये मुझे भाई नॉनस्टिक कि दे फाइबर प्लास्टिक टाइप भल अच्छी क्वालिटी देखिए यूज कले जना पड़ो यूज कले जना पड़ो केमती कौन अच्छी